आज मैं थाने एक भूखा बिरामण री आज मैं कथा बताऊं। आई दशा माता री है और दाड़ा जी री और दशा माता री। आ आपने मैं कथा सुणाऊं। दो धणी लुगाई री। भूखो बिरामण, उण पांच घर रे मांयने टाबर। तो वो भूखो बिरामण काई करे, जावे ने हेर बेकड़ी, लावे ने हेर बेकड़ी, जावे ने हेर बेकड़ी, लावे ने हेर बेकड़ी। यूं करता करता काई करियो के वा बिरामणी केवे के गेला मिनका थे ही जाओ, थे जाओ जिती वार के तो हेर धान लाओ, के अधेर धान लाओ, के थे 1 किलो धान लाओ, इणूं काई रही। अपारे घर रे मांयने पांच पांच टाबर है, तो अने मोटी मोटी छोरियों री पनावणी पोतावणी, अने हैंग काम करनो, थे यूं काई करो? के गेली राधा के थे, मैं तो जाऊं, जको एक गेला में समुद्र आवे, समुद्र में मैं उठे बेंबो खाऊं और बेंबो खाई ने मैं पाछो वो ले खिड़ियो ने मैं हेर बेकड़ी माथे जाऊं जको दशा जी और दाड़ा जी चौपड़ वासा खेले, जिको रो मैं न्याय करूं। के काई न्याय करो? के मैं कहूं के जाऊं मैं न वे हंसे, के आओ भूखा बिरामण बैठो जाजम ढाळ, करो मारी बात रो न्याय, कुण जीत्या ने कुण हारिया? के दाड़ा जी ने तो हराई देवे, अने दशा जी ने जितावे। दशा जी ने जितावे जणे दशा जी काई करे के होना रो हार काढ़ अने दे देवे खिड़िया में, अने आगा घाल देवे। जणे लेने आवे, जब लेने आवे जणे काई करे, समुद्र रे कने बैठा हेठा बे, अने भूखा बिरामण वे नीचे बे ने क्यों पाणी पीन पाछे धके जाओ। जब बेऊ ने ढूके, अने खिड़ियो एक पाड़ मेले, जिण पहली तो काई करे के मगरमच्छ आवे, जो खिड़िया रे मांयनू काढ़ ने समुद्र में ले जावे। ने वा, वो होना चांदी तो वे समुद्र में जाऊ रो, अने मैं तो हाजड़ो आऊं जको वे हेर दाणा, दो हेर दाणा मैं घरे लेने आऊं, जो वे ही मारे कने बचे, बाकी की बचे ही कोनी। के गेला मिनको, यूं थाने किताक दिन रिया ये बातों करता ने? के मने तो लगभग कई महीना रेगा के मैं तो जाऊं पण मैं घणो ही लाऊं। कणी मने सोना रो टको देवे दशा माता, कणी मने हार देवे, कणी मने की देवे, कणी मने चांदी रो देवे, कणी मने की देवे, देवे मने आइटम, पण मारे लिख्योड़ो ही कोनी, जो घरे पुगे ही कोनी ठेठ, लिखे बिना कोई मारे लेवणो हाथ में कोनी। अब यूं करता करता वा काई करे, बिरामणी विचार में पड़ गई। बिरामणी विचार में पड़ गई के गेला मिनको, हदे हदे थारी मिन अकल काम लेवो, तो आज मैं कहूं ज्यूं थे कर दो तो काई रेवे? के मैं तो कर दूं। जणे जाय ने यूं कहीजो, थाने केवे के आओ भूखा बिरामण बैठो जाजम ढाळ, करो मारी बात रो न्याय। तो थे दाड़ा जी ने तो काई करो, जिताईजो, अने दशा जी ने हराईजो। वा जाय परा डग डग हंसे। समुद्र आयो, समुद्र आयो ने पाणी पीदो, पाणी पी ने मोटू बेंबो खाई ने डग डग हंसतो हंसतो बिरामण जावे। आओ भूखा बिरामण बैठो जाजम ढाळ, करो मारी बात रो न्याय, चौपड़ वासा पूरा रेतो ही, करो मारी बात रो न्याय, कुण जीत्या ने कुण हारिया? क्योंकि दशा माता तो हारिया और दाड़ा जी जीत्या। दाड़ा जी जीत्या के दाड़ा जी उठ्या, उठ्या के अब थे दशा माता है जो मुंडो फेर दियो, मुंडो फेर ने बैगा। क्यों अब थे उठो के अने आगा घालो, हमें आगा घालने ढूका तो जव जवार रो ढिगलो लागोड़ो पड़ियो, उण मांयनू भरियो हूंपड़ो, भरियो हूंपड़ो। क्यों पकड़ देवता काई गाली अबे, के वो जव जवार क्यों के ले के बिरामण ने क्यों लो मोडो थारो खिड़ियो, तो ही पाका हेठा भर दिया खिड़िया रा, हेठा भर दिया। तो फूटरी गांठ दे दी, गांठ बांध ऊंचाई दी। क्यों के मैं काई करूं, ये कटे खांदेड़ा में नेकूं, कटे समुद्र में नेकूं, कि मैं कटे नेकूं? क्यों के तो निजा निरा जव जवार मां टाबरां मुंडो ही हुड़ दे के। हदे तो बेर थोड़ो घणो हिरदो हिरदो गऊं घाले तो वे काम रही है। कदाय ने मारे वे आइटम हाथ में नी आवे तो कदे ने मैं हेर भरे गऊं ले जाऊं जो वे ही मारे काम रहा। हमें आज एक ही कर घालिया मने एड़ा। यूं करता करता काई कर्यो के पाणी तो पी लो के, बेंबो खावणो मने जरूरी है के, एक हिरको मैं नी दौड़ूं, एक गेला में बेंबो खावणो बहुत जरूरी है। क्यों? के बेम्बो खावां नी, जण आपणे एक बार आसन दे दो, जण आपणे है काम सफल रेवे। बे बेम्बो खायो, पाणी पीदो, हाथ मुंडा धोया, अन इन पाड़े बैठा बैठा भूखा बिरामण हाथ मुंडा धोया के लाड़ा पारा समुद्र में नू वो आयो मगरमच्छ। मगरमच्छ आयो जको वो कित्ताक आइटम लेने गयो जको सब तीर माथे लाइन मेल दिया। अने वा मंछली हती जको लेगी जको वा ई तीर माथे लाइन मेल दिया। यूं करता करता काई कर्यो के आइटम रेगा घणा। इतरा होना चांदी रा नी, इतनी मोहरों, आइटम घणा रेगा। जण कियो के मारे कने एक फेर अंगोछियो है जको वो उण मायने मैं बांध दूं। उण अंगोछिया ने चौड़ो कर, अने उण मायने बांधी गांठ, गांठ बांध। अने वो तो भूखो बिरामण कियो के ए भाई, एवाड़ रा एवाळिया, गायों रा गवाळिया, उलपाड़ आई जाए, अने थोड़ी मने गांठ उचाई दे। गांठ उचाई दी, गांठ उचाई। अमे काई कर्यो के देखो, दसा जी री, दाड़ा जी री किरपा, जको ज्यों पग आगो मेले, ज्यों वे खांदेड़ा में नोके जेड़ा हा जो जवार है, जको वाला हीरा पन्ना बणे। ज्यों पांवडो आगो भरे, ज्यों हीरा पन्ना बणे। यूं करता करता काई कर्यो के अमे चार पांवडा घर आगो रियो, अमे बोझ लागो हाचो के अबे मैं काई करूं। अमे वो तो काई कर्यो के तोई बोझ लागो, तोई आचे आचे पांवडा भरिया ने कियो के हटके उतार गांठ मने। हैं चंदन रा चांक रे मायने गांठ उतारी, गांठ उतार ने गांठ खोली, के वे जव जवारिया हा जको हीरा पन्ना बणगा। क्यों के दसा जी री और दाड़ा जी री किरपा जको हीरा पन्ना बणगा। हीरा पन्ना बण्या, ढिगलो करियो के है चंदन रेगो घर, घर है चंदन रेगो। जणे काई करियो के आड़ोसी पाड़ोसी केड़ा ही रेवे तो वण थोड़ो मन में दोरो ही भावे। नाटा नाटा गया जको कियो के भूखो बिरामण, वो तो खुद ही भूखो मरतो। जको जाय ने देखो विने घर, जको है चंदन रेगो। बुलायो, बुलायो, रावळा में कियो के भाई कठी आव के? काई आड़ बाड़ी, काई फाड़ बाड़ी, कठे चोरी करी, जारी करी, ओ काई कठू लायो? के नी तो चोरी करी, नी आड़ बाड़ी, नी फाड़ बाड़ी, मने तो दसा माता और दाड़ा जी टूटा। मैं तो उठे रोज जातो, मैं जातो जण मने कहतो, आओ भूखो बिरामण बैठो, जाजम डाल करो मारी बात रो न्याय, कुण जीत्या ने कुण हारिया। जण मैं काई कहतो के भाई, कणी दसा जी ने हरावतो अन कणी दाड़ा जी ने हरावतो, जको मने तो वे टूटा। वा के भाई के इने टूटा वे जण आपां काई करां? जा भाई थारे घरे, घरे गया थारे दसा माता ने दाड़ा जी ने याद करे जो भेरे करजे, जको थारे तो अन धन रा भंडार भरी जगा। अबे यूं कर, अने वो काई करियो के मांडियो बेटियो रो ब्याव, बेटियो रो ब्याव मांडियो, अने बेटियो ने हाची बढ़िया ठाटू पनाई, ठाटू पनाई, अने तीन चार बेटियां जको चारां ने हावरे मेली, तो ही विने तो भगवान री दया, उन्हें तो दाड़ा जी ने दसा जी टूटा, कोई बात री कमी कोनी। अबे यूं करता करता काई कियो के आणा कराए दूं, बालूंडा कराए दूं, मुकलावा कराए दूं, ज्यूं करावतो गयो। अमे वो भूखो बिरामण कियो के मारे तो इन धन रो नेटो ही नी आवे, मैं तो एड़ी करूं के पांच गांव हिगरी कर दूं। पांच गांव हिगरी करिया, यज्ञ करायो, आलीशान यज्ञ कराई, अने हिगरी करायो। तो विने घर में ने तो जो दिन दूणो ने रात चौगणो, क्यों दसा जी री दाड़ा जी टूटा, विने कोई बात री कमी। अब यूं करता करता वो तो कियो के मैं तो एड़ी करूं के प्याऊ भराई दूं, गौशाला में चारो नखाई दूं। अमे वो तो पुन काढ़ने ढूको बिरामण जको कोई हेड़ो ही कोनी पुन रो। यूं करता करता वो तो पुन काढ़ियो गयो, काढ़ियो गयो। तो वो भूखो बिरामण काई करियो के विना गोडा हारगा। गोडा हारगा तो भूखो बिरामण काई करियो के भगवान रो घर रो बवाण आईगो। बिरामणी है, अने बिरामण रे भूखो बिरामण रे भगवान रो घर रो बवाण आयो, भगवान री पालकी आई के पुन काढ़ियो, धर्म काढ़ियो, घणो ही भली करतो सबरे। अने जड़ी आपू रेती जड़ी करतो, किनी हाथ आग दूती का हाँ। यूं करता करता काई कियो के भगवान कियो के भगवान रो बेवाण आयो, पालकी आई, पालकी में बैठाई दियो, अने लेने गया। जण कियो, नीचे तो है पोपाबाई रो स्थान, उन ऊपर चित्रगुप्त जी रो स्थान, उन ऊपर धर्मराज जी रो स्थान। तो धर्मराज जी पोपा बाई तो काई करे, राई राई रो तिल तिल रो लेखो लेवे। धर्मराज जी चित्रगुप्त जी लेखा जोखा करे, धर्मराज जी आपण वैकुंठ रो वास दिरावे, भगवान रे द्वारो दिरावे, वे आपण। क्योंकि मांग मांग से टूटा के, जो मांगे जो कोई तैयार है, क्यों के धर्म रो कोई पार ही नहीं राखो, मारो खुद रो सिंहासन हिलाई दियो के, धर्मराज जी रो सिंहासन हिलाई दियो के, मैं क्यो कोई पृथ्वी रे मांयने आड़ो कुण है पुन काढण वाळो, जो मारो खुद रो सिंहासन हिलाई दियो, जो मांग मांग से टूटा, उने बैकुंठ रो वास मिलियो, एन भगवान विने टूटा जेड़ा, भूखा बिरामण ने टूटा जेड़ा, सगने टूटजो दसा जी इन दाड़ा जी। आ भगवान री कृपा री आपणे आ कथा है, आपने सुनाई तो मारो वीडियो आपने अच्छो लागे तो लाइक करजो और सब्सक्राइब करजो, एने करजो जरूर।